बलम जी गारी देब अमारी देवता नैहर हम चल जाइब हो। बलम जी गारी देब मारी देवता नैहर हम चल जाइब हो। तो कैसन बानी रहुआ सब? सबसे पहले रहुआ सबके नमस्ते। तो भैया हम बिहार से बानी। हमरी के बिहार में प्यार करे खातिर बड़ा रिस्क उठावे के पड़ेला। और अगर प्यार होइयो जाला तो प्यार करे वाला के बीच में कबो शादी ना हो पावेला। पता बा हमार जी एक दिन का कहतिया, करे जा हमार शादी होता का हमरा के पावेला तू कुछ ना करबो। तो हम कहनी ना। तो कहतिए काहे काहे दिल तुरत रहो। तो हम कहनी सुनो, हाथ गोड़ तुड़वावला से अच्छा बा कि दिले तोड़ लिहल जाओ। अब पता बा दिल टूटल आशी खातिर हमनी के बिहार में गानों बहुत हेवी हेवी आवेला। कि छोड़ के जइबे ते हमरा के ससुरार रे पूजवा ते हो जइबे राण। तोरा जाते ही तोर भातरा मर जाई। गोरी तोरा पिलुआ पड़ी। वैसे ए बरा के समय में जितना प्यार में दिल नहीं खे टूटत उतना हमने के बिहार में पुल टूटता। ये सब सरकार के आ सरकारी ठेकेदार लोग के देन बाटे भाई। हमनी के बिहार में पहले के लइका IAS IPS बनत रहा सन। आइए बरा के लइका युवा नेता, सामाजिक नेता, छात्र नेता, उभरते नेता और विधायक जी के भतीजा बनता रहा। घर में भले खाए के नहीं खे, घर के लोग भले दिल्ली मुंबई गुजरात कमाए खातिर खेदता, बाकी उहे लइका मोबाइल पे स्टेटस लगावता, दबदबा था दबदबा है दबदबा बना रहेगा। अब पता बा हमने के बिहार में जब लइका हर चीज से हार मान लेला सन तो वो ब्यास बन जाला सन, सिंगर। पता बा हमने के बिहार में हर 10 कदम पर एगो सिंगर भेटा जाइ हन। आ सिंगर बनते बनते एगो गाना रिलीज करावेला सन ढोड़ी पर। देवरा ढोड़ी चाटना बा कि चाटी चाटी ढोड़ी पुआ कइले बा। तो देवरा कांटी से ढोड़ी खोदता। आ दुर्भाग्य बा हमनी के बिहार के कि वो गाना हिटो हो जाला भाई।